राम चले मधुबनवात मैया से अरज करें, मैया से अरज करें हो। मैया जब हम जब मधुबनवा सीता के कैसे रखबिऊ हो। आंगने में कुआं ना खोदइबे सीता के नहबई बई हो। खाड़े चिरौजी के भोजन माही देवे हृदय बीचे रखबई हो। बीच महलिया रानी सीता तकनवा भनक गईले हो। तुही मोरे पियवा से पियवा तुहीन सिरे साहब हो। पियवा बरहे बरिस के उमरिया महलिया बीच कैसे रहबई हो। तुही मोरी रनिया से रनिया तुहीन ठकुराइनी हो। रनिया चिठिया लिखाई नैहर भेजूत बीरन बोलवायू हो। केथुआ के बनैब कागजवात केथुआ के कलमिया हो। पियवा केथुआ कैसे लिखइबे मैं चिठिया बीरन हमरा आई हैं बीरन हम